सद्गुरु सेवालाल। अवतारी रामराव। ओम ब्रह्मलीन लक्ष्मण बापू की जय। गुरुवर एक निराम महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। काई लागी सेवारे लारे मारो। काई लागी सेवारे लारे मारो। काई लागी सेवारे लार ये मर्यामा। भक्ति करल मार रे। भक्ति करल मार। वारे। वाना वानारो लिदी अवतार ये मर्यामा। लोहीरो चला नाकी पूर या। एक काळेर माई कच। हा। लोहीरो पूर चलाई कच मेरी मैया। वारे वा, आदि जन जन, जन जन हाणी वेगी ती। वारे वा। ओ टाइमेन वसे वसे अवतार लिदी छी कच याडी तू। हा। काई टाइमेन संहार किदे या। काई टाइमेन लोहीरो पूर चलाई कच पूरा। चलाए। ओर करता के दिने धानू सातेरो पहेलो अवतार, पहेलो अवतार। वारे वा। धानू सातेरो पेलो अवतार, पेलो अवतार। खेते माई तुंबडी लगायो भरपूर, लगायो भरपूर। वो तुंबडी मा घऊ पिकायो मर्यामा, भक्ति करले मारे या। वो तुंबडीर माई सुद्धा घऊ कडाई छी कच याडी। तारे माई वतरी शक्ती छ। सेवा भायार तीन अवतार के लागे। वारे वा। तो पहलो अवतार धानू सात। धानू सात। करण केर छ। हा। काई लागी सेवारे लारे। ए सूरा सातेरो दूसरो अवतार, दूसरो अवतार। सुरा सातेरो दूसरो अवतार याडी, दूसरो अवतार। वा रे वा। जान बासियान वो। हा, जगायो ओरे घर। जगायो ओरे घर। ओर घर जाताणीन जगाय कच काशीनाथ महाराज। वा। ओर घर जाताणीन। हाव। सीमेरे ऊपर। ढोल नगाडा वजाताणी ओर गर्जना करताणीन ओर नींद तोडो। ओर गर्जना करताणीन ओन नींद तोडताणीन। वा। ओन युद्धेन तयार किदो, तयार। जे टाइमेन तयार करनाको ओ टाइमेन। हा। सुरा खंडेरे माई रण मचाई मरियामा तू। वो मचायवाळ वो आदिमाया शक्ति। वो रण मचाई। वा। वतराज कोनी। हा। ओर करता केर छ। वा। काई लागी सेवा रे। सेवालाल। सारी जगेर ऊ तो मिटा नाको हाल, मिटा नाको हाल। अरे वा। वो पवरान काशी बणाई ये मरियामा। हा। असे असे गोरूर माई संत लान चलेगी। वा। की जेणे करून वा रे। सेवा भायारे तीन अवतार। असे तीन अवतारे माई भी नाम करगी या। तो तीन अवतारे माईती धानू सात। हा, सुरा सात। सुरा सात। हा। आणि तिसरो सेवालाल। असे तीन अवतार माऊली। तीन अवतार एक करनाकी मेरी मैया। वा रे वा। वतराज कोनी। हा। रामराया भी काई वनुती कमी न र। कोनी का? आज रामराया भी, हा, हलको संत न र। कोनी। राष्ट्रीय संत वेन चलेगो। वा। जेणे करून डॉक्टरकीरो पद मळो हो संत। हा। ए गोरमाटी वेन चलेगो। वा भाई। पण आपणून एक पश्चाताप वाटच। वा। की आज आपणे माईती चलेगो। चलेगो। अब फेर मळेवाळो छेनी, फेर मळेवाळो। तोई जे लाई छ तो याडीर कृपा छ। वा रे वा, वा। करण वो याडीरो वर्णन छ। वा। ओ आदि मायारो वर्णन छ। शाबास। करण आपणून केर छ। हा। काई लागी सेवा रे। दास अरुण तारो कर गायन, तारो कर गायन। या तार एक छाया हमारे ऊपर छ। अरे वा। करताणीन हम आते लगू आये। वा। अवडी शक्ति तार कन छ मेरी मैया। तारे कन छ या। जना जना ये धर्मेरे ऊपर हाणी हुई छ। जना जना तू अवतार लिदिये या। जना जना वसे वसे नाम पड़े छ मेरी मैया। वा भाई। करन केर छ। हा। और साथो साथ, वा रे, ओ बुद्धिरे दातान सुद्धा बलावणू लागच, कच कासू। जे सुखेरो कर्ता, दुखेरो हर्ता छ। जे दुखेरो हर्ता छ। जेरे शिवाय नैया पार लंगेनी। पोतीम गण। वा रे वा, तीजेम गण। पुराणेम गण। होळीम गण। गीदेम गण। वा। वतराज कोनी, भजनेम सुद्धा गण। जेरे शिवाय नैया पार लंगेनी। करन वोन बलायर छ। वा। भजनेम तोन बलाऊं रे नायका, कत बेसा। वा, वा। भजनेम तोन बलाऊं रे नायका। वा भाई। हे पार्वतीरो तू छी कुमार। हे तिन्ही तालेरो गंडू तू छी आधार। बोल, बोल, बोल। हे करताणी हात जोडू रे नायक। वा, वा, वा। भजनेम तोन बलाऊं रे नायक। भजनेम तोन बलारे छा हे नायका। हा। तोन आयेन टाइम मत लागे द। वा रे वा। आत तार गरज छ तार। ए भजनेम तोन बलाऊं रे नायक। 14 विद्यारो तू छी मालक। हो। तो आपणून केर छ कासू। आजेरो कॅसेट काढेरो निमित्त आपणो। हाव। की नवीन वर्षेर वा। सेन हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। हार्दिक हार्दिक अभिनंदन। हार्दिक हार्दिक अभिनंदन। वा, सेन आछे दन जाणू। तोर करता आपणून केर छ। हाव। जसो 2020। हाव, कष्टेरो गो छ। जसो कष्टेरो गो। वा। वसो 2021। हाव। ई साल आपणो एक सुखेम जाणू। आछे जाणू। भरभराटीम जाणू। वा। हसतो खेळतो जाणू। वा रे। करताईन आपण कॅसेट काढे मारी छ आज। हाव। तोर करता आपणून केर छ। वा। जे वस्तू आपणेर माई घडे न चावच। हा। ए वस्तू आज घडन आरी छ। वा रे। अन घडन आरी छ करताईन आपणो एक भजन रूपेती। हा। ओन संदेश छ। वा। की जेणेकरून वा रे। आपण ये चीजे आपणून शोभेनी, ये चीजे आपणून करेर कोनी। आहा। ये कधीतरी आपण एक प्रकारेरो आळा घालेन चाये। वा रे वा, येती दूर रेन चाये। एक प्रकारेर व्यसनेती दूर रेन चाये। एक प्रकारेर फॅशनेती दूर रेन चाये। एक प्रकारेर ठसनेती। वा रे वा, दूर रेन चाये, पण दूर रेन चाये। दूरी माई फायदो छेई। माणसेन व्यसन बोलन आयनी। हा। ठसन बी बोलन आयनी। वा वा। अन फॅशन बी बोलन आयनी। कोनी? हाव। पण एर करता आपण शक्यतो बच्यावर माई फायदो छ करताईन केर छ। हा। सेन नमन, सेन नमन नवे सालेरो। सेन वंदन, सेन वंदन नवे सालेरो। हे बाप दादा आपण घालेच साल बाई। हे आजेरो जवान पडो ढाबारे माई। मारो जन्म, मारो जन्म लाख मोलेरो। हे बाप दादा आपण घालेच साल बाई। ए आजेरो जवान पडो ढाबारे माई। मारो जन्म, मारो जन्म अनमोलेरो। हो, हो, हो। सेन नमन, सेन वंदन। नवे सालेरो, करो विचार पले पलेरो। सेन वंदन, हा। सेन नमन नवे सालेरो, करो विचार पले पलेरो, करो विचार पले पलेरो। बाप दादा आपण घालेच साल बाई। हे आजेरो जवान पडो ढाबारे माई। वा। हव। आजेर जवान ढाबाम पडो छ। ढाबाम पडो छ। हाव। याडी बाप आपणे खूप काई कष्ट किदे छ। खूप कष्टेर दन काढे छ। वाणी पटल्यारे घर कच साल बाही घाले छ। हाव। आणि साल बाही घालेरे बाद हा। ए कुणते कारखानेन साटा तोडे। वा। कती गिटी डांबर फोडे। वा। आज आपण ये दन देखेल लाये। वा रे वा। पण आपण ये दन भूलताणीन हा। आपण वेगळी वाटेन जारे छा। वाट चुके छा। ओर करता केलागे, मळो जन्म अनमोलेरो। करो विचार पले पलेरो। पछ एर माई पले पलेर विचार करेर छ, अनमोलेर जन्म छ। हा। वोतराज कोनी। वा रे। ओजी काई करच काशीनाथ महाराज। अवघी 31st मोज किदे मजा। ए, हाव। हे कैक जवान काटारे सजुदा। कैक जवान काटारे सजुदा। ये वाते। बोल, बोल। ये वाते ध्यानेम घाले रो। करो विचार पले पलेरो। करो जलम, करो जलम तालेरो। करो विचार पले पलेरो। करो विचार पले पलेरो। हे अवघी 31st मोज किदे मजा। ए कैक जवान काटारे सजुदा। कैक जवान काटारे सजुदा। कैक जवान काटारे सजुदा। ये वाते, ये वाते ध्यानेम घाले रो। करो विचार पले पलेरो। मळो जलम, मळो जलम तालेरो। करो विचार पले पलेरो। करो विचार पले पलेरो। अवघी 31st मोज किदे मजा। हे गिलासेती गिलास। कैक जवान काटारे छा सजा। काही एक जवान आपण देखरे छा। वा। आपण तो हरसूल जेलेर शेजारी लोक छा। आपण कराय आवजाय येरो भरोसो भी छेनी। तालुका जिल्हा औरंगाबादेरे छा आपण। वा। काही एक जवान आज देखरे छा। सजा काटरे छा। वा। ये सजार कारण खाली हाव। व्यसन बणरी छ। व्यसन छ। तोयर करता केर छ प्यारे भाईयो। हा। व्यसनेती जर आपण बचगे तो सारी जिंदगी सुखेती काटल्या। जे आपण कराई चुकन पेपरेम बातमीम न आवळे। वा। पण कती मती काना कोपराम आये लागे छा। हा। नाईक साहेबेर बोलीप चालो। वा। संजू भाऊ राठोडेर बोलीप चालो। वा रे वा। आज वसंतराव नाईकेरो दुसरो अवतार संजू भाऊ राठोड छ। संजू भाऊ राठोड। वा। ओनुरे बोलीप, ओनुरे सामळणेप, हा। ओनुर विचारेप। वा रे। जर चाले तो ये दन आपण देखेम आयेवाळे छेनी। शाबाश। ओजी आपण काई कररे छा कासू? हा। एक गिलासेती गिलास देखो जस कर। ए चढ जाव दारू जायनी रे घर। चढ जाव दारू जायनी रे घर। चढ जाव दारू जायनी रे घर। एक गिलासेती गिलास देखो जस कर। ए चढ जाव दारू जायनी रे घर। चढ जाव दारू जायनी रे घर। यासे विचार, यासे विचार बाजूम मेले रो। करो विचार पले पलेरो, सेन वंदन, सेन वंदन नवे सालेरो। करो विचार पले पलेरो, करो विचार पले पलेरो। हो, हो, हो। वा। ओर करता के लागे। हा। गिलासेती गिलास देखो छ सक्कर। हे चढगी रे दारू न जायनी रे घर। वा। हव। चढ जावछ ज्यादा कमी। छशेती छस कर करन एक पियेनी महाराज। तो पछ सद रेनी। हव। ओन परपंचार भान रेनी। वा। ओन बाल बच्चार भान रेनी, ओन याडी बापेर भान रेनी। ओन घर जायेर सुद रेनी, कतरी कतरार धाक रेनी। जेन 18 वर्ष जर याडी बाप सांभाळच। हा। ओन याडी बापेर भान रेनी। वा रे वा। वतराज कोनी। हा। ओजी आपण बर्बाद वेरे छा। आजी। ओर करता केर छा आपण। हा, वा। ए बीडी सिगरेट खारे छ र पुडी। ए हा। ए पुडी खानेती सारी सुकागी नोडी। पुडी खानेती सारी सुकागी नोडी। पुडी खानेती सारी सुकागी नोडी। ए बीडी सिगरेट खारे छ र पुडी। बोल, बोल। ए पुडी खानेती सुकागी नोडी, पुडी खानेती सुकागी नोडी। वेगो कॅन्सर, वेगो कॅन्सर घाटीम घाले रो। हे गुरु कनीराम एरो कीदो लेखन। ए दास अरुण एरो कर गायन। हे गुरु कनीराम एरो कीदो लेखन। वाह भाई वाह। ए दास अरुण एरो कर गायन। नवी पिढीन, हा भाई। नवी पिढीन संदेश दे रो। की खरोच खर। हा। आपण नवीन वर्षेती बचेन चाये। हा। 31st। वा रे। वाया। वाया। Party. Party. Marriage. Marriage. एर माई जे जे बी असे काही स्थळ छ। येनुती बाजू रेई चाये। येनुती जेणे करून। पण महाराज, आपण बाजू रेन चाये। जर बाजू रेन चाये तो पछ येनूर विकरो कुवा? विकरो विये। हा? येनू टांगे मोकळी कुवा? पण आपणी बिकट परिस्थिती माईती आपण बाहेर निकळे छा। वा। अब ओजी फेर होटो कोनी जावा। येरो विचार करो। सेवा भायार बोल पुरे वेते आवगे। वा रे वा। आज एक एक बोल घडरे जोरे। चालू पिढी माई घडरे छ बापू। तोर विचार करा कर्याळे छा आपण। वा रे वा। सेवा भायार बोलेन आपण जागे कोनी। हा। रप्यारे 13 चणा वग जाए। रप्यार कटोरो पाणी वग जाए। अब रप्यार 13 चणा कोनी मळरे। चारच मळच। 10 रप्यार माई अब कमी ज्यादा 15 मळरे छ। वा, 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 वा। तो रप्यार माई दी बी कोनी पडरे। हा। रप्या कटोरो भाया पाणी केगो। वा रे। या तो 20 रप्यार माई। वा। कटोरो मळरो छ। बिसलरी। तो आपण घणी दूर आंग चले गे। वा रे वा। अब आपणेती खिंचाय वाळो छे मित्र हो। खिंचाय वाळो छेनी, पण आतेती समय कमी छ। वा। एर करता। हा। तरुण पिढी। हा वा। ये वाते ध्यानेम लेणू। पण ध्यानेम लेरे कोनी। बिगडरे छा आपण। येती बी जास्त बिगडरे छ महाराज। बिगडेन कारण। हा। असो वे जावच काशीनाथ महाराज। वा रे। की दनेती दन। हा वा। एके चढ एक वस्तू निकळ जारी छ। वो आपण वापररे छा। एक टाइमेन आवडी टीव्ही र आधो घर बेताती ती। वा। ओर बाद कमी करताई छोटी बणाए। छोटी बणाए। अब तो कमी करताई खाली काचच बणा नाके। अन अब काचे बरोबर मोबाईलच बणा नाके। अब तो मोबाईलच बणा नाके। देखू करो वो माई, सोऊ करो न गाऊ करो। अंगाड़ी केते ते हम दो। हमारे दो। हमारे दो। वा, अब कसं? जेन बेटी बेटा दी र। हा। अनि याडी बाप दी। असे चार। जना वो केते ते हम दो। हमारे दो। अब ये दी छ। हा। अनि येनु कन दी छ अब। वा रे वा, फोन। कोई केती बोलेनी। हा। अवडा समय बिजी वेगो। वा रे वा, की बरो विचार छेनी। विचार छेनी। वा। कारण आपण नवीन पिढीन संदेश देर छ। हा। आणि आपण नवीन पिढीन संदेश दे करता जायचा। वा रे वा। कारण आपण केर छ। हा। ए घर घर वेगी र टीव्ही सीडी, घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, व्यसने रे बाई वाया तारी बीडी। घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, व्यसने रे बाई वाया तारी बीडी, व्यसने रे बाई वाया तारी बीडी। ए घर घर वेगी काका टीव्ही सीडी, घर घर वेगी भिया टीव्ही सीडी रे। व्यसने रे बाई वाया तारी बीडी, घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, व्यसने रे बाई वाया तारी बीडी, व्यसने रे बाई वाया तारी बीडी। ए जस देख छोरी छोरा वसे कर चाळा। ए हाव। ए याडी बाप कोनी लगाए वोन गाळा। ए बोल, बोल। ए जस देख छोरी छोरा वसे कर चाळा। ए याडी बाप कोनी लगाए वोन गाळा। वा भाई वा, भाई वा। ए आज कोई गायेनी भायार लडी। ए आज कोई गायेनी रे भायार लडी रे। व्यसने रे बाई वाया तारी बीडी, घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, व्यसने रे बाई वाया तारी बीडी, व्यसने रे बाई वाया तारी बीडी। हो, हो, हो। वा। घर घर वेगी र टीव्ही सीडी। ये घर घर वेगी ओ टीव्ही सीडी, व्यसने रे बाई वाया सारी पिढी। केती? व्यसने रे। व्यसनेती। व्यसने रे। पण व्यसनेतीच बचेन चायनी आपण। वा, व्यसनेतीन, फॅशनेतीन, ठसनेती। तो आपण व्यसनेर विचार कोनी कर रे, हा। कहा कोनी कर रे? वा रे वा। की आपणे कन पिसा आयेगे। पिसा भरपूर वेगे। अंगाडी पिसा कळते ते कोनी। कोनी। पण अब पिसा घणे वेगे। हाव। अब आपणे सामू तो कधी MIDC, कधी समृद्धी। असे खूप महामार्ग आवगे। अतरा पिसा वेगे की पिसा काई काई लोकून मोजतू कोनी आरो। हाव, तो बी बँकेम घाल मेले छ। कतरा की लोक पिसा देखे वसीच मरगे छ। वा, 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 वा। कतरा की लोक म देखे वसी मरगे पिसान। कतरा की तो गाडी लेगे घर। हा। धाबाम फूल खाल दे। वा। ओतेती निकळे। हाव। गाडी लेगे माळ घालेन। वा। बाबा काई काई जको छनी कासू। हाव। काई काईनु गाडीरच माळ माटीन घाल घालन लेगे। लेगे घर। आवडी बरबादी चालू छ। बरबादी वेगी नी। ओर करता साधू संत कच करताय, देख वेना डोळा, म्हणूनिया कनवळा येतासे। अब आपणे कन छे करन काई विचार आहे भा? हा। ये आपणे जळच काय पण कोनी। कोनी। आछो दखारो कोनी। तू जळेवाळो माणस छेनी। ओर करता केला के जसे देख छोरी छोरा वसे कर चाळा। याडी बाप कोनी लगाय वोन गाळा। आज याडी बाप वोन गाळा कोनी लगाय। वो छोरी छोरान जताय कोनी। आज कोई भायार गायनी लडी। हा। वेसने रे पायी वाया जारी पिढी। वेसनेती पिढी वाया जारी छ। हाव। ए घर घर वेगी भिया। घर घर वेगी ओ। ए सासू घाल सँडल न बोडी घाल जुती। भले लटा माही घाल सलुडी। पच आछे भले लटा माही घाल सलुडी। सासू घाल सँडल न बोडी घाल जूती। हा। दोपेर दन आयल गुपलगे पसुती। पच आछे भले लटा माई घाल सलुडी। वेसनेरे पाई वाया जारी पिढी। पच का कोनी लुडी घालाव? का कोनी लुडी घाल? अन पच जन लुडी घालच, जन पच पिढी ध्येना आवच की अंगाडी बाप दादा हनु करते ते। हाव। पच हनु करते ते जको जर तू विचार करती या। वा। तो तू सँडल कोनी घालती। तो बोडी जूती बी कोनी घालती। तू सँडल ना आवस तो बोडी जूती कसे ना आव? जूतीर अनुभव तोनज मालम महाराज। ओ टाइमेन तो कोचो। हाव। सोफा सेट चाहे। हा। मोकळो गेट चाहे। वा रे महाराज। पच आपण थेट चाहे। थेट चाहे। जत जाय। अन जूती तीच तार भेट चाहे। अब जूती मनही न कळ कासू। हाव। पण मन करा कळो, मार मापेर जे टाइमेन सापडी काई मन। वा रे वा। जन मन वताळो महाराज कला येन जूती कच। मग अरे येन। हाव। तोन पक्को घडो जूती। मार मापेर जरा जूती मोटरी न र। हा। वतराज कोनी। हाव। वजी कतकत बिगड रो जको देखना। वजी कतकत बिगड रो देखेर छ। ए बाप घाल सुपारी न बेटा घाल सूट। ए कडे लार पटावर पगे माही बूट। ए बोल बोल। ए बाप घाल सफारी न बेटा घाल सूट। ए कडे लार पटावर पगे माही बूट। अरे वा रे। ए ननक्या सो छोरा आज पिवच बीडी। ए ननक्या सो छोरा आज पिवच बीडी। हो, हो, हो। बाप घाल सफारी न बेटा घाल सूट। कडे लार पटा वर पगे माई बूट। के रे? वो बेटा रे। कडे लार पटावर। हाव, पगे माही बूट। पगे माही बूट। शाबाश। बाप बिगडो पेलो। नानक्या सो छोरा आज पिवच बीडी। बीडी। वा रे। वेसनेरे पाई। वाया जारी पिढी। आवडी पिढी बेताल वेगी। हा। बाप बळद चरा चरान मरगो। वा। पण बेटा। हाव। पट्टा। सूट बूट। पण कासू। हाव। आपण का साडेर बापेर वेलाच। हा। पण ये चीजे। हाव। अंगाडी। हा। बाप करच। बाप करच, हम देखरे छानी। बाप करच न बेटा शिकच। हम देखरे छा महाराज। हा। नवे कपडा शिडायो शेरवानी तू। वा। बेटा हऊ कोनी मांगो। हा। बा मन शेरवानी कोट चावच का लागो। कोट। कोट। हा, हा। बेटा कहा कोनी बिगडा? कोनी, हम कोट गीट कोनी मांगेन, कोट हम डिले माई कोनी घालते, हम ढाल्या टाईप वाटच। वा, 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 वा। ढाल्या टाईप वाटच। हा। महाराज, ये पेरलेन कसे दखाव छो? कोनी, कोनी, नेरू आपलो एक रुबाब र, एक भूषण र। तार शरीरच कुणसो भरण छ करण रुबाब र। भरण रो, हलको रो, जसो देव दिनो। वा। वसो रेर छ, पण ई कपडा व्यवस्थित छ, मस्त वाटच घालेरो। देवेर गलती छे महाराज। हा, हा। पुडी तीच कुडी सुकाईस तार। मार। हाव। अन तू लटकू पण रोज। म खाऊ नी। वा रे वा। म व्यसन मुक्त छु। माळकरी। हाव। वा। पुडी ती कुडी सुकाई महाराज। हाईट बी घटी न फाईट बी घटी। ओर करता केर छ। हा। बाप घाल सफारी न बेटा घाल सूट। पगे माही, कडे माही पटावर पगे माही बूट। नानक्या सो छोरा आज पिवच बीडी, वेसनेरे पाई वाया जा। केरी बापेर सांभळेनी। हा, हा। कोई केरी बंधनेम छेनी। हा, हा। अंगेर जमानो वेतो कच कासू। हा। की जेणे करून वा। चार चार बाल बच्चा येस लगू मार याडी। मारे बाप दादा। मार बापेती, मार बाप याडीती कोनी बोलतो तो कच। वा रे वा। पण आज हाव। म देखो नी। करा। म देखो। हा। मार बोडी जारी मायरेन। वा। मार अरुण महाराज। हा। गुल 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 कररो। गुल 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 करांगेती। वा, वा। हाव। अन खटलो चलेगो कलागो। हा। महाराज, ई पिढी आपणेती बिगडी। वा। हाव। आपणेती कोनी बिगडी। हा। आपणे लगू ठीक र, पण आतेती आंग बेकार छ। वा रे वा, आतेती आंग तम बेकार बणे तो पिढी बेकार छ। वतराज कोनी। हा। आपण पुरी रीत बदला नाके। वा रे। पुरी भात बदला नाके, करण आपणून केर छ। हा। ए घर घर वेगी रा। ए आजकाल छोरी छोरा पेर फुल पॅन्ट। ए, वा, वा। ए हाय हाय बाय बाय घाले सेकंड। ए। ए आजकाल छोरी छोरा पेर फुल पॅन्ट। बोल, बोल, बोल। ए हाय हाय बाय बाय घाले सेकंड। छेनी माथे लार बिंदी अन हातेम चुडी। ए। छेनी माथे लार बिंदी अन हातेम चुडी। हे आजकाल छोरी छोरा पेर फुल पॅन्ट। वा भाई वा, भाई वा। ए हाय हाय बाय बाय घाल सेकंड। ए। छेनी माथे लार बिंदी अन हातेम चुडी। हा। छेनी माथे लार बिंदी अन हातेम चुडी रे। वेसनेरे बाई वाया दारे बेरे। घर घर एगी ओ। वा। घर घर एगी ओ। वेसनेरे बाई वाया दारे बेरे। वेसनेरे बाई वाया दारे बेरे। हो, हो, हो। वा। आज पिढी बिगडरी छ। आज बिगडी महाराज। की पिढीर विचार करतो आयेनी। हाव। पिढी सारी जगेन लुडी लगा नाकी। ई पिढीती लागरी छ लुडी। आणि एर माई सुकारीस तार कुडी। बिगडेरो कारण महाराज। हाव। खाली व्यसन छ। व्यसन। जे मनख्या व्यसनेती बाजू वेगो। ऊच। ऊ कती आडेनी। आडेनी। आहा। केरी माही पडेनी। मा। कती फुटाफाटी हुई तो जायनी नी हो। जायनी नी। ओन डर लागच। हमार केशव महाराजेन। 6 वाजेन घर आवच काम करताणी। वा। आपणे बाल बच्चा व्यवस्थित रच, व्यवस्थित खावच, व्यवस्थित सोवच। वा रे वा। पण आपण असो विचार कोनी कररे? कोनी। आपण सारी मनमानी कायदो वेगो। हा। आणि मनमानी वेगो करताणी। हाव। आपण हाव। एर बळी पडरे छा। बळी पडरे छा। वा, बळी पडरे छा। एर बळी पडरे छा। हाव। घणो मोकार छ। मोकार सीन छ। कारण आपणून केर छ, आज कसो वेगो कासू। हाव। छोरी छोरारी वाते बणरी न सगाई जोड रे। छोरी छोरारी छोरी छोरारी। केर छ। हा। छोरी छोरारी वाते बळरी न सगाई जुडरी। वो घरे माई किरकिरी बळरी, लोकुम वाते वडरी रे। काई को भजन? हा। छोरी छोरारी वाते बळरी। सगाई जुडरी। वो घरे माई किरकिरी बळरी। लोकुम वाते वडरी। ये मनमानी कायदा आयगे। हाव। अंगाडी कसो र कासू। हा। ढाडी ढाल्या करते ते कच आपणे वाया। ये सगाई। गोरमाटी समाजेर वाया। हा। ढाडी ढाल्या देखन आते ते, पच करते ते कच। वाया। ओरे नंतर काळ असो आयो। हा। याडी बाप देखे लागे। दादी दादा देखे। वा। ओर नंतरेरो काळ असो आयो। हाव। याडी बाप देखे। वा। अन अब? अबेर काळ आयो। फेसबुके पर, व्हॉट्सएपे पर देखले रे, आप देखे सुद्धा घर जारे कोनी। अन डन कर दे रे छ। आणि काय तर फिक्स झाला। फिक्स तो एवढी करतेच दादा। अरे फिक्स मिक्स एरो छ। एर माई अब। हाव। जात संपत्ती चाले लागी जात। वा रे वा। आपणे समाजेरी हजारो छोरी। हाव। आज हाव। आपणे माईती हा। दुसरे समाजेन जारी छ। शाबाश। आणि आज आपणो समाज उघडो पडरो छ। हाव। ओजी थोडा दनेर बाद आपणून सुद्धा काई वच न कूं वच। छोरीर गरज पडेवाळी छ। वा। 2012 जनगणनान। हे। 2012 जनगणनान। वा। वताळे ते। हाव। 700 छोरी न। हा। 1000 छोरा। 1000। जर छोरी 1000 वेजाती। वा रे। अन छिजार जर 700 वेजाते। आरजे शेजातो। एक माटी। हाव। दी बाई कर लेतो। शाबाश। पण आज समय असो आयन तयार वेगो। हाव। दी माटी एक बाई तयार करेरो। पण अब हानू तो वे सकेनी। हा, हा। एर करता काटा काटी वे जाय, रण मच जाय। शाबाश। ए बोल सत्य वे जाय। हाव। कारण के ओर करता के लागे। हा। जवानीर माही समजेनी काई, हळी हळी पडगो प्रेमेरे रे माही। रातन दन फोनेन दम छेई। एन ओन केरो जमा दो सगाई। कुण जमावा? कुण नकामो छ? छोरार याडी बापेन पास कोनी पडरी, सगाई जुडरी। वाह। हा? हाव। वतराज कोनी? हा। वत वेळ कस वेजारी छ? वत घणो बिकट परिस्थिती छ महाराज। वत वेळ कस वेरी छ कासी? लोक एकमेकेन पूछरे कोनी। हा। अलगच खेळे जारो छ। छोरी स्मार्ट अन छोरा हँडसम, देखिए हम बापू देखिए तम, 100% खरी बात क्यूं, ओर मार वेगो छ I love you. I love you रे, I love you, I love you रे, I love you. वा। छोरी स्मार्ट अन छोरा हँडसम, देखिए हम बापू देखिए तम, 100% खरी वात खूब। ओर मार वेगो छ I love you. महाराजेन जोर आव जको देखो। देखो महाराज। हमनून न कळ, मन न कळ। येरो छ हानू। मन न कळ। हाव। पण वो कररे छ हानू आज। कारण तू अनुभव लेरो छी। करताय ना आपणून ना। हा। ओर ऊपर चावण लागच। कारण। छोरी स्मार्ट अन छोरा हँडसम, देखिए हम बापू देखिए तम, 100% खरी बात क्यूं, ओर मार वेगो छ I love you. I love you रे, I love you, I love you रे, I love you. पछ हानू एर बात ओत केनी मालम रेनी। छोरीर बाप वेगळो। छोरार बाप वेगळो। छोरार बाप वेगळो। छोरीन छोरा देखलच। पछ ओत कूं वेजावच। हा। छोरार बापेन मालम छेनी, छोरा काई कर मेलो को कोनी केनी। छोरीर बापेन मालम छेनी, छोरा काई कर मेलो को कोनी केनी। छोरार बापेन मालम छेनी, छोरा काई कर मेलो को कोनी केनी। नंतर कळी वात येगो चिवतू, ओर मार वेगो छ I love you. I love you रे, I love you, I love you रे, I love you. हो। छोरीर बापेन मालम छेनी। छोर काई कर मेलो को कोनी केनी। नंतर कळी वात, येगो चिव चिव। वोर मार वेगोच I love you. करा कळी? हा। जन काय चिव चिव वात येगी। पुरे फेसबुक, व्हॉट्सअप पुरे ओपन येगे। सारी ट्विटर चालगे। जन पच येनूर निकळी धुंदी। हा, जन वळगी येनूर फुंदी। ए धोंड्या। हाव। काय काणी वरे? ई जमा दो रे। कतराई चल जाय द। मन का कम, ई कमी छेनी। पिसा घणेच आपणे कन, पण अप्पर देखलो। वा। करताई कच। हा। वतराज कोनी। वा। आजकाल वजी कुचू। आजी एक। एक्चुअली बात कुचू, रीस मत आय दो, जग माही वेगो से मन मन कायदो। एक्चुअली बात कुचू, रीस मत आय दो, जग माही वेगो से मन मन कायदो। एक्चुअली बात कुचू, रीस मत आय दो, जग माही वेगो से मन मन कायदो। छोरी वाळो कच पच एंट्री पिऊ, एंट्री पिऊ कठाई मीठ खाऊ। ओर मार वेगो छे I love you. I love you रे, I love you, I love you रे, I love you. वा, वा। महाराज। झिलियान। अब महाराज तो नाचोच। अब झिलिया भी मळमळ किर्रेस। अब मार सरीक बिगड़ो बिगड़ो, मार काई छे, 25-30 सालेर छू म हाल पोट्या। हा। पण ये धोळे मातेर का बिगड़णू? का बिगड़णू भा? हाव। हाव। कारण आपण के बुलबुलच कररे छ। छोर छोरारी वाते बळरी न सगाई जुड़री। ओ घर माय किरकिर बळरी, लोक वाते बळरी। याडी बाप धीमे धीमे ती वेगे तयार, छोरी वाळो ओरो करेनी विचार। वा भाई वा। छोरार बापेन पडगो र दोरा, मारो छोरा कर नाको बेकार। वात हुंडारी पेट माई काढ रे। ए धीमे धीमे ती याडी बाप वेगे तयार, छोरी वाळो ओर करेनी विचार। छोरार बापेन पडगो र दोरा, छोरा मारो कर नाको बेकार। वात हुंडारी पेट माई काढ रे। हो, हो। धीमे धीमे ती याडी बाप वेगे तयार। छोरी वाळो वरो करेनी विचार। शाबाश। छोरार बापेन पडगो रे घोर। छोरा मारो कर नाखो बेकार। शाबाश। आज 5 लाख मळ्याळे ते कच, पण अब लाखेर आशा कोनी रेगी। फुकट कळणू पडत, फुकट कळणू। अरे। वात हुंडारी पेटे माई गडरी, सगाई जुड़री। हा। वतराज कोनी। अरे। वो प्रेम विवाह, काशीनाथ महाराज, ये काई व्यवस्थित रेनी। हाव। हर प्रेम विवाह मार नजरे मुंडाग म देखो। हा। ये तुटते रच। वा। करताई केर छ। हाव। थोडा दने बाद वेगो। थोडा दने बाद वेगी किरकिर, बाई केरी भियान फार कदी दराई। वा भाई वा। नी तो केस करू तारे ऊपर, तारो मारो जमे वाळो कोनी राय। बाई कोर्टेरी पायरी चढ रे। हो, हो। थोडा दनेर बाद किरकिरी बढरी। काई के लागे? थोडा दनेर बाद किरकिरी बढरी। बढरी। बाई भियान, इरे काई के लागे? थोडा दने बाद वेगी किरकिर। बाई केरी भियान फार कती दर। नी तो केस करू छू तारे ऊपर। तारो मारो जमे वाळो छेनी र। बाई कोर्टेरी पायरी चढरी, सगाई जुड़री। ये वाते वत लगू पूछ जाव छ। वतराज कोनी, और करता केर छ। एक एक जाग यसो वच देखो। धुंडरी छ बाई आछो सो मोको। दारू माई वो देरी छ धोको। केरी कर्मे मा आसो काई लखो। बाई काटा ती काटा। ए एक एक जाग। मार परिचय, मन तो सबज वळखो छो, पण केर छ। हरिभक्त पारायण अरुण महाराज, रेवाळो राळपट्टी तांडा, तालुका जिल्हा औरंगाबाद। आणि मार मोबाईल नंबर 9545701444। जेणेकरून केनी कार्यक्रम लागे किंवा हमार गरज जर पडिये तो ये हमार नंबर छ। आणि दुसरो नंबर 9922642888। आणि एर साथ हमार कार्यक्रमेन हजर ये हुए हम भजन बोल्याळे अरुण महाराज, हमार गुरु बंधु केशव महाराज, हमारो नंगारा वादक संजय श्रीचंद चव्हाण, अंबादास दामा राठोड, हमारा हुकारा वाळो काशीनाथ श्रीचंद चव्हाण, जनार्दन मूलचंद चव्हाण, खिरू रामा राठोड, विनायक कनीराम पवार, हमारो गाडीरो ड्रायव्हर, वेळोवेळ पुचायवाळो, अडी नडीन हमनून साथ देवाळो, आणि विकास कल्याण राठोड, ई बी हमारो एक साइड ड्रायव्हर छ, जेणेकरून हमनून जर गरज पड जावो तो ले जावो छा। रेवाळे राळपट्टी तांडा, सुनील लहानू चव्हाण, ये हमारे बंधु, हलके नंबरेरे। बाबू हाबू चव्हाण, रेवाळे पुलतांडा, ये हमारे काका। राहुल ताराचंद राठोड, रेवाळे पळसी तांडा नंबर 1, ये हमारे साळ। राम रघुनाथ राठोड, हमारे रघुनाथ बाळा राठोड, एनूर चिरंजीव। कल्याण हमू राठोड, रेवाळे राधा स्वामी कॉलनी, औरंगाबाद, आणि विकास कल्याण राठोड, ये सुद्धा आज हजर छ। आणि एर साथोसाथ हमनून आई हुई देणगी नंदू बाळा चव्हाण, एनू सामुती 101 रुपया, कुंडलिक खिरू चव्हाण, ए काका सामुती 101 रुपया, आणि ओर साथोसाथ विकास कल्याण राठोड, ए भाऊ सामुती सुद्धा 101 रुपया झिलकरीन देम आये छ। आणि हमार जत रेकॉर्डिंग वेरी छ, यस मल्टीव्हिजन, अविनाश भाऊ राठोड। तो वेळोवेळ आपणून जे चीजे आपणे माईती कमी पड जाव छ, 3-3 तास आत हुबर थाणीन ये आपणून साथ दच। आणि जे जत आपणो गॅप छ ये भरन दच। आपण काई आवडी डेअरिंग छे बोलेर। आपण आपणे मुंडेती काई बोलेवाळे छा। पण हमारो गुरुवर्य कनीरामजी महाराज, वसेज हमारे अनिल महाराज काजळेश्वर, बाबूलाल बापू, तुकाराम बापू, असे जे महान कवी छ, एक कवी उनुर एक हम पगे ऊपर पग मेलथाणीन जारे छा। जारे छा। जायेर प्रयत्न करेर छ। आणि वेळोवेळ वो सुद्धा हमनून सहकार्य करच। जत वत मार्गदर्शनेर गरज पडच। वो तो हमारे पाठीशी उभरच। हाव। चालो बेटा अंग करथाणीन, हात लोटथाणीन। हाव। हमनून चलायेर कोशिश करच। आवडी आवडी ओनरू कृपा। और साथोसाथ शाबाश। हमारो बबन रामदास चव्हाण, हमारे दादा, हाव। एनूर सुद्धा हमार पुठेलार आशीर्वाद छ। आणि हमारो हिरामन रामा चव्हाण, ये सुद्धा हमारे दादा। हमारो पिताश्री नानू दलसिंग चव्हाण, प्रल्हाद दलसिंग चव्हाण हमारे काका आणि जगन दलसिंग चव्हाण काका। काका। आणि एनूर साथोसाथ शंकर सीताराम राठोड हमार भेनो, एनू सामुती सुद्धा 101 रुपया झिलकरीन देम आये छ, धन्यवाद। आणि अतरा बोलतो हो। जय सेवालाल, जय सेवालाल।